हे गाइस, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के स्वागत हे गाइस। अउ रोशनी का करत देखत हे, आके आते आत मोर कपड़ा में पोथा जी, मोर कपड़ा ला खराब कर दिस ना रोशनी। ये देखो, मुंह पोंछ दिस ना मोर कपड़ा में, ये गंदा कर दिस जी। कैसे रे? जाबो कहाँ हम, जाबो न? पैसा तो नहीं। जाबो। पैसा नहीं, जाबो, पैसा नहीं। उसको बोल रहा हूँ, श्याम मंदिर घुमाने ले जाऊंगा बोल करते, तो नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी, पैसा नहीं है बोल रही है। चिट्ठी नहीं छुड़ाई, पैसा ज्यादा बचाती। मेला देखने के लिए पैसा लगता है, तो पैसा ही नहीं तो कहाँ से जाएंगे? कहाँ से जाएंगे? वही तो समस्या है सबसे ज्यादा मेन। खाना पीना पका रही है, खाएंगे अभी। पक गए शायद ना, पक गए ना खाना पीना। यहाँ पर चावल पक गया है। चलिए हम खाते हैं खाना। तो संगवारी हो, अभी मैं खाना पीना खा के रेडी हो गए हूँ जी। अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करके रखो जी, आगू का होथे अपडेट टू अपडेट आप मन ला बतात रहबो ब्लॉग के थ्रू। त संगवारी हो, अभी के राउंड होथे 9 बजत हे जी, 9:30 बजे होथे अभी। और अभी मैं सुबह से नहा धोकर रेडी हो चुके हूँ, बनियान पहने हुए देखो अभी बैठे हूँ नहा धो के। ते कि भाई आने वाला है जी, वो पहली ब्लॉग में अपन देखे हो सिद्धार्थ टूरा ब्लॉग, तो भाई आबो कहथे, तो कोनो श्याम मंदिर सरायपाली कर जुंडा, भाई वो भी ब्लॉगर करथे, त ब्लॉगिंग करथे, त जाबो संग में कहथे। त फोन तो लगा दे, सब देखत हन आथे कि नहीं आया, बाकी कॉल तो करे आत होंगे कि, त जैसे ही फिर आप मन ला बताबो। त संगवारी हो, भाई ला बोले रहे हैं कि तो भाई तो आ गए हैं। और देखा मैं भी चश्मा पूरा पहन के तैयार हो गए जी, भाई भी अच्छा रेडी होके आ गए हैं। अभी फिलहाल जात हन श्याम मंदिर, भाई ला भी वीडियो बनाना है, वो भी बोले रहिस कि वीडियो बनाबो के संग में अभी जात हूँ। और मैं अभी गाड़ी चलाहूँ जी, तो आप मन ला सीधा ना, ये दे भाई देखो, ये दे भाई ये गाड़ी में आगे, तो सीधा मैं श्याम मंदिर में मिलहूँ, मोर ब्लॉग में सीधा श्याम मंदिर में। और भाई अभी वीडियो बनाही, तो पीछू में बैठी और वीडियो बना जाही। ठीक है, तो चलो आप मन ला हमें श्याम मंदिर में मिलथों। और थोकन सरायपाली महू काम है, ओकर बाद जाबो थोकन है, फिर ठीक है। सरायपाली में अभी रुका हूँ, आपको उतर से बोला था कि सरायपाली में रुकना है, कुछ लेना है, क्योंकि मीशो से ऑर्डर किया था एक सेल्फी स्टैंड बड़ा वाला, लाइट भी रहता है, जो कुछ रहता है। अभी आपके सामने में अनबॉक्स करूँगा और आपको बताऊँगा क्या निकलता है, कैसे है, फिर जाएंगे उधर, ठीक है। अभी फिलहाल पार्क नाम देखिए, फाड़ते हैं इसको, जैसे बन पाए। तो कुछ इस प्रकार से इसमें लगा हुआ है झिल्ली और जो कुछ रहता है। अनबॉक्सिंग कर रहे हैं अभी, देखते रहिए आप लोग क्या निकलता है। आए देखिए, यहाँ पर सेल्फी स्टैंड का लोगो लगा हुआ है, फोटो। अब आते आते थोड़ा सा हालत है, हाँ, ये देखिए हमारा सेल्फी स्टैंड, तो अच्छा लग रहा है दोस्तों, बाकी तो अच्छा ही लग रहा है, जैसे मंगाया था वैसे ही जैसे लग रहा है। ये देखिए, तो देखिए कुछ इस प्रकार से सेल्फी स्टैंड है, और यहाँ पे एक लाइट भी है, ठीक है। तो ठीक है, अभी इसको कुछ करेंगे नहीं, आपको बस बता दिया हूँ, जैसे ही घर में जाऊँगा, ठीक है, उसके बाद इसको और करेंगे सेटअप और देखेंगे क्या है, कैसा है दोस्तों। अभी फिलहाल हम लोग जा रहे हैं सरायपाली अर्जुंदा, वहाँ पर वीडियो बनाते हैं, फिर चलेंगे, ठीक है, तो आप लोग चैनल में बने रहिए। तो संगवारी हो, अभी हमन अर्जुंदा पहुँच गए हैं जी। आए दे भाई भी वीडियो बनाही, देखा साथ दे अभी फिलहाल मैं आए हूँ। अब मोर तो एक दो वीडियो में आप मन देख ही चुके हो कि वीडियो बना रहे हो। और अभी फिलहाल दिन मन आगे भाई एको घनी आ रही ओकर बताए बा। और कुछ इस प्रकार से देखो मंदिर दिखत है, रात के बहुत अच्छा दिखथे जी, भव्य मंदिर बहुत खूबसूरत दिखथे। तो रथिया भी आबो जी घूमे बा, अभी फिलहाल भाई के संग दे आए हो ये दे, तो वीडियो बनात हे, तो देख लो थोड़ा। कुछ इस प्रकार से सीन है बाहर तरफ के। संगवारी चलो जी अंदर ला बताबो बढ़िया। तो देखो संगवारी कुछ इस प्रकार से सीन दिखत हे जी, बढ़िया मस्त। और वो दिन आए रहे तो बताए रहे हैं आप मन ला, ये जगह सामने में घंटी दिखत हे, ये मस्त। कुछ अंदर के सीन बताबो। तो संगवारी ही देखो जी कैसे पूरा बने सब मस्त। वो दिन तो बताए रहे हैं आप मन ला बताए बा, बाकी आज भी आए हो भाई के संग में तो थोकन बता देत हूँ अच्छा से सब हम कैसे सजावट लगे भाई मस्त। आए बाहर के सीन है, ये देखो, ये दे, ये गार्डन सार्डन कुछ लगी शायद, आए कुछ इस प्रकार से सीन है, बढ़िया। तो चलो तो अंदर घुसथन और मतलब बताथन। तो संगवारी हो देखो जी, बढ़िया मस्त दिखत हे। तो अभी भी थोड़ा बहुत काम चलत हे, जगह बचे हे थोड़ा थोड़ा काम। आज देखत झंडा लगे फुल, काबर के ओ दिन मैं ह लास्ट दिन के आए नहीं रहे, जब उद्घाटन होइस ना, वो दिन चल दे रहे मैं घर, ओकर बाद ज़्यादा कुछ आप मन ला बताए भी नहीं पाए रहे हूँ। तो ये देखो पूरा झंडा लगे हे हमर श्री राम भगवान के, पूरा झंडा देखो, सब जगह के झंडा ला यहाँ इकट्ठा भी कर दे। अभी दरवाजा बंद हे, तो कभी भी आबो बीच बीच में तो आप मन ला दर्शन कराबो। फिलहाल लॉक हे दरवाजा, ठीक है। तो भाई भी बनात हे दे वीडियो, है ना। तो चलो थोकन ए साइड ला आप मन ला घुमाथन बाहर से, एक गोल किंदरथन भाई। जगह जगह फूल भी लगे हे, हर जगह दान पेटी राम भगवान। तो आप मन ला पूरा बता दे हन। तो ठीक है, बाहर साइड जाबो, थोड़ा सिनेमेटिक में थोड़ा थोड़ा और बताबो आप मन ला। त संगवारी हो, आज ह तीसरा दिन है जी, 2 तारीख के स्टार्ट होइस हे। और पहला दिन मैं आप मन ला बता रहे कि थोड़ा बहुत सजावट रहिस हे। और फिलहाल ये देखो कतका मस्त सजावट हे, कोई जन निकालत हे कि छोड़त हे, मोला पता नहीं, बाकी मस्त दिखत हे। रात के मस्त दिखही जी, आ जाहू मैं रतिहा। आज 4 तारीख के, 4 तारीख के अलग से और वीडियो बनही, आप मन देख पाहू। काबर पहले दिन मैं आ नहीं पाएंव, आप मन ला बता भी नहीं पाएंव, ओकर ले सॉरी। और अभी फिलहाल देखो मस्त ये लगात हे कि निकालत हे भाई मन। तो देखो बढ़िया है जी, मस्त। 2 दिन हो गए जी यहाँ कार्यक्रम होइस हे, 2 दिन ला। अब मैं आ नहीं पाए तो का करूँ, घर के से समस्या पड़थे ना। तो देखो कतका अच्छा से जगह, पूरा ये जगह ना स्टेज लगे रहिस, पूरा ये जगह देखो लगे भी सब जगह बढ़िया मस्त। तो आज तो आहूँ जी पक्का है, आज तो 4 तारीख है। तो वीडियो तो देखो अगले दिन, देखो कतका मस्त सजावट करे है ना, एक नंबर के भाई, बढ़िया है, मस्त दिखत है ना, झकास। तो चलथन भाई हमन, जो कुछ रहिस बता देहन। अब आज तो 4 तारीख है, आज रात के आना है, है ना। तो जो भाई मोर संग आए, वो भी वीडियो घूम घूम के बनात हे जी, अच्छा लागत हे कहत हे। सजावट देख के खुश हो गइस हे भाई ह। पहली बोलत रहे भाई नहीं, ऐसे का करूँ। अब मैं भी स्टार्टिंग जो उद्घाटन होइस ना, वो दिन दोपहर के आ रहे हूँ, तो काफ़ी गर्मी की वजह से चल दे रहे हूँ, तो नहीं आ पाए रात्रि के। तो आज तो आना है जरूर। अभी फिलहाल सजावट तो मस्त करत हे भाई मन, जहाँ देखो वहाँ सजावट। अब भाई तो अंदर घुस गे जी, कोन जानी खाबो कहत रहिसे, भूख लागत हे कहत रहिसे। तो चलथन ना, वो बताथन आप मन ला खाथन कि नहीं खान तेला। संगवारी हो, पहली दिन आ रहे हैं तो कुछ ओतका सजावट नहीं रहिसे। अब आज देखो कुछ अच्छा तरह से खाने पीने जगह भी सजावट हो गए, बढ़िया मस्त, सब जगह अच्छा से लगे हे भाई। ये जगह देख पानी हुआ के व्यवस्था भी देथे भाई मन। अभी खाना पीना पकत हे वो, तो अभी 10 दिन शायद पूरा डेली 10 दिन तक खाना मिलही इहाँ, भंडारा लगे हे अर्जुंदा में। तो आप मन आहू, खाना पीना के कोई टेंशन मत लूहू, आके खाना पीना खा लूहू, कोई टेंशन नहीं। अब पूरा जगह लगे हे भाई। आए रहे ओ दिन अतका सजावट नहीं रहिस जी, आज बढ़िया दिखत हे, मस्त झकास। अउ दिन दिन सजावट बढ़ते जाही, अभी 10 दिन के कार्यक्रम हे। बस आ सकहू तो आ जाहू, देखहू तो खुश हो जाहू जगह ला, बढ़िया मस्त। भाई पानी पिया देखत, प्यास लागत रहिस भाई लगाए। कैसे भाई? तो संगवारी हो, अभी के राउंड 11 बज के 44 मिनट होत हे भाई, और वीडियो जितना भी बनाना था वो बना चुके हैं। भाई भी अपन बना लिस हे अपन ब्लॉग बा। तो मंदिर भी आप मन ला पूरा अच्छा से सेंसिटिव के बनाए हों। तो अगर वीडियो अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, शेयर कर दू, जैसे बने जी वैसे भाई ला सपोर्ट करे के कोशिश करू। ए दे भाई हमर सिद्धार्थ ब्लॉग बढ़िया मस्त है, एकर भी चैनल ला सपोर्ट करू, काबर मेंशन कर दे हों एक ब्लॉग में। और अभी भाई के हमन के ना कोलैब वीडियो आते रही बीच बीच में, हमन मिलजुल के वीडियो बनाबो करके सोचत हन भाई, मस्त दोनों साथ में रहबो, अच्छा से हाथ में हाथ मिला के आगे बढ़बो सोचत हन। तो आप मन बस सपोर्ट करू, लाइक करू, शेयर करू। तो चलिए मिलते हैं कल नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए भाई को दीजिए इजाजत, बाय।